हट यार, लागिस तो रे यार। अरे, अरे, नहीं लागे भाई। अरे यार, लागिस तो रे यार। नहीं लागे भाई, नहीं लागे। अरे यार, ये गड्ढा ला भरा काबर नहीं अरे यार? गड्ढा ला काबर भरही भाई? रोजगार के देवी है। मोर चप्पल टूट गे, त मोची के फायदा। मोर कपड़ा चिरा गे, त टेलर के फायदा। मोर कपड़ा गंदा हो गे, दुकान के फायदा। अब मोला लग दिस, त डॉक्टर के फायदा। मैं धान लगा जात रहेंव, त मोर बल त दूसर कोई चल दिस, त उखर फायदा। अरे गड्ढा ला काबर भर भाई, एखर से हमर गांव चलथे, पूरा देश चलथे, गड्ढा नहीं भराए भाई। हाँ यार, सर, सही कहा था। चल, चल। चल। अरे, अरे विनोद, आ तो रे। भैया। तोर घर के सेप्टिक ला सरपंच बनवाइस धन नहीं रे? नहीं बनवाइस भैया, मोर घर के सेप्टिक ला। का करथे सरपंच मन रे? न तोर घर के सेप्टिक बनवाए हे, न इंदिरा आवास बनवाए हे, न सड़क बनवाए हे, हैं? गांव में जितना गड्ढा वड्ढा सब कुछ बनवाएच नहीं हे। चल तो जाबो सरपंच सचिव लंग। चल। चल, चल, दे आगे पंचायत, वही सचिव है। ए सचिव, हवस का ना? का होगे भूषण? काय गोहार पारत हस? हवन तो ए दे, का होगे तेन ला तैं बता। ए काय सचिव, सरपंच ह कुछु नहीं बनवाए हे, न एकर सेप्टिक बनवाए हे, न गड्ढा पटवाए हे, न सड़क बनवाए हे, न कोकरो इलाज बनवाए हे। 8 साल ले गड्ढा में गिर गया मैं, हाँ? मैं मोर गोड़ हाथ कोहनी सब छोला गे हे। का करथे ते पैसा ला सरपंच ह? अरे भूषण भैया, थोड़ा धैर्य रख, पंचायत के काम हे ना, थोड़ा टाइम से लगथे। अउ कब तक लगाहा सरपंच सचिव? 3 साल हो गए, कुछ विकास नहीं होए, न बिजली हे, न सड़क बने हे, न पानी टंकी बने हे। कैसे बात करथस भूषण? पानी टंकी कैसे नहीं बने हे? दू ठी बने हवय रोड तीरा, कैसे सचिव सर? हाँ, हाँ। बने हे ना? अउ टंकी के पानी नहीं थरथे। ओकरो व्यवस्था करबो न जी। एमसील एमसील चिपकवाबो, बिल्डिंग विल्डिंग करवाबो। कैसे सचिव जी? हाँ, सरपंच से चर्चा करबो एक हर। 1 महीना टाइम दे रहा तुमन ला, पूरा गांव के पूरा विकास होना चाहिए। तुम विकास नहीं कर सका, मैं सरपंच में खड़ा हूँ, भूषण हा 5 साल बर सरपंच में खड़ा होही। चल रे। एक बात बोले भूषण भैया, ते हैं ए सरपंच में तोरा हाथ दो में है। विकास से भूषण तो बड़ा खतरनाक आदमी लगथे यार। अरे कोई खतरनाक वतरनाक नहीं है सचिव जी, वो ह खुद अइसने हवय जे जानथस तो हर गांव में एक झन अइसने टाइप के रहिथे बनराखस, है ना? सकेले ल देख ले साले के। जी छुट्टा बरोबर है। है ना? चल सरपंच तीर जाबो फिर, ओखर तीर ये सब बारे में बात करबो। हाँ, चर्चा करे। चर्चा करे। हाँ। चल ठीक है। चल, तू चल। पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? कायर है मैं। अरे सरपंच जी, कायर नहीं हो, फायर होथे। ये काय बनात रही सरपंच? इंस्टाग्राम में रील्स बनात रहे हो। तही में थोड़ी ना वायरल होबे, पुष्पा वाले में। कामा वायरल हो? ट्रेंडिंग बनाबे तेन में वायरल होबे। ट्रेंडिंग का है आज? ट्रेंडिंग में भी है। 1 रुपया अंडा वाला वाले क्लिनिक प्लस हाँ, थक गया यार सरपंच, भारी गरू हे तइसे लागथे। सचिव जी, ये सब तो हो गए, वो भूषण वाला बात ले तक बता ना थोड़ा। हाँ, सरपंच जी, वो भूषण हा आए रहिस हे सचिवालय में, वो विनोद के सेप्टिक नहीं बने हे, कति बर हगे जाथे, कति जाथे विकास? ओती करान कोती जाथे। अउ कई दिन मटखनवा कोती घलो देखे हंव। खेतवा ती जाथे, खेतवा ती। वो देख, खेतो कति जाथे कहत हे, तो जल्दी से व्यवस्था करवा, नहीं तो छाती ठोक के कहत रहिस भूषण हा कि अगले पंचवर्षीय चुनाव में खड़ा हूँ और 5 साल के लिए खड़ा हूँ कि का विचार है, अपन सोच ले भाई। कैसे विकास? हाँ। महू कुछ बोलो सचिव जी। अरे बोल ले ना रे भाई। ओ विनोद के सेप्टिक अब तक के बन जा रहितिस। ए टूरा प्रहलाद हा सेप्टिक के सीट ला धर के लात रहिस, चौखट में पड़ के टोट डरिस। बनही जी एक महीना बाद ओकर सेप्टिक हा। भूषण के चक्कर में हो आत हे भाई। हैं? अइसना थोड़ी होई जी। लेकिन बात ला तहू का ठीक कहत सरपंच, गांव में कहीं बुने नहीं है, गढ़वा मन ह दिखत हे। ठीक है, मैं हा ओखर ती जाहूँ विधायक कना। हाँ। जाबो हमन तीनों चारों कोई, ठीक है? हाँ। तो जाबे नहीं सचिव जी? अरे बिल्कुल जाबो। तो विधायक फंड ले पैसा मांगबो सरपंच? हाँ। ठीक। विधायक के जाल पड़ी भाई अब। तो विधायक के कमीशन पता है कि नहीं तुम्हें? कमीशन में कुछ तो लेगे ल पड़ही ओखर बर। राजश्री लेके जथन का? और राजश्री नहीं खात होई त? बीमा लेके जथन। ठीक है। बोलो जुबां केसरी। चली तब फिर विधायक तीर। चलो। चलो। और विधायक जी। ओ सरपंच जी, ये मोरा वाला, बैठा, बैठा, कैसे आना होइस गा? ए, आ रहे ना मन, आपे मन से मिले ला, विधायक जी। अच्छा, गाँव के हाल चाल ठीक ठाक है? हाँ, बढ़िया है। अच्छा, अच्छा। हाँ, कह दे अपन प्रहलाद उप सरपंच। अच्छा, अच्छा। हमर सहायक रोजगार। अच्छा, विकास। विकास। नमस्कार जी। सरपंच। हमन का है ना, सड़क के टेंडर करा रहे हैं, गड्ढा उड्ढा, वो आवास उवास। अच्छा, अच्छा। त ओखरे पास करे बर आ रहे हैं, आप मन में दे राजश्री आए हैं। का है सरपंच जी, राजश्री खिलाथा, विमल केसरी वाला खिलाओ ना, ये लोकल मोकल काम खिलाते हो। विमल है, विमल है। अच्छा, हाँ, ए बात है मनीष। बोलो जुबा। बतावा। जुबा केसरी। जुबा केसरी। अब बतावा, गड्ढा के बारे में बोलत रहा। वही गड्ढा मन ला भरना है, ऐसे के कहत रहे मैं, हाँ। त पास उस करा देता, थोड़ा थोड़ा पैसा फंड में दे देता। अगले बार तो प्रधानमंत्री वाला रोड के पास करा रहे होगा। कहाँ बने है सचिव, विधायक जी? तो मोलो कुछ तो लगथे कमीशन, पूरा मुहूर्त हेल पड़थे। विधायक जी, बाहर के जो केंद्र सरकार है, वहाँ से विधायक फंड में पैसा आ चुके हैं, लेकिन विधायक फंड से जो है, हमर जो पंचायत के लिए पैसा नहीं आया है, वहीं से जो रुके है, वो वजह से हमन अपन सरपंच के ला बोले हाँ, वो वजह से हमन सब आपन के साथ पहुँचे हैं कि विधायक फंड के जो पैसा ला है, पास करा देता, ताकि हमन गांव के विकास में सब चीज ला लगा सकें। देख, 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 सरपंच जी, सचिव, सरपंच, उप सरपंच जी में लपड़ लपड़ मार है, तबे सचिव लोग के मैं नफरत करता हूँ। सचिव लोग चूतिए होते हैं। काय ना, विधायक जी, हमर सचिव जी बहुत अच्छा आदमी है, जो पढ़े लिखे शहर से रह चुके हैं ना, तो शहर में सब चीज बोले उले के जाते रहिथे, तो थोड़ा पढ़ते लिखते बढ़िया। तो विधायक हैं हम लोग भी, सचिव का कोई रोल नहीं है यहाँ। लेकिन का करबे, अब सचिव जी हम मस्त आदमी ना, हमर पढ़े लिखे पूरा गुणवान्वित है। सचिव चूतिए हैं। अरे हमर खास हो गए गा, वो ह, तेकरे ले लाए हवन ओहू ला। अब लायन भाई, नहीं लाते तो देखो सरपंच जी, तुमन बीच में मत बोला। ले नहीं जब बोला। कोई बीच में बोले च नहीं सके, तब तो विधायक का जिद पर बने हस? विधायक जनता के सपोर्ट के लिए बने हस कि अपन बड़ाई करे बर बने हस? हाँ। वो इतना सारा वोटर है। कितना वोटर है तो? आधा वोटर देख लेंगे। आधा वोटर तो हमर गांव के, गांव पंचायत के है। टुक टुक। बुला बॉडीगार्ड को मेरा। बॉडीगार्ड को क्या मार?